मैडम। नहीं, ये सारे पीछे। सुपरवाइजर भी है कोई? जी सर, सुपरवाइजर भी। ओह् सुपरवाइजर ओ? ओह् दस्सो, पोषण ट्रैकर कि'यां चलांदे न, आंदा ऐ? नहीं, उनको चलाने दो ना। आखदे कि डीसी साहब माड़े रेह् न, सारे ठीक रेह् न, लेकिन जनाब, तुसें लोकें बिच बेहियै बंकर च रात कट्टी। उस दिन इन्नी ज्यादा फायरिंग होई, सवेरै ग्रां मनेआरी च अग्ग लग्गी, सवेरै 5 बजे तुस आइयै ट्रैक सूट च आइयै उस मकान च फायर ब्रिगेड मंगवाइयै अग्ग स्हालियै लोकें दा हौसला अफजाई कीता। जनाब, इ'यै जेह् अफसर नेईं लब्भणगे। अस चाह्न्ने आं कि जनाब, साढ़े जल्दी कोला जल्दी प्रमोशन होऐ, साढ़े जम्मू दे चीफ सैक्रेटरी औन ते साढ़े मसले हल होने न। इ'नें काफी अपने टाइम दे बिच जिन्ने कम्म होंदे हे कीते, इं'दा कोई मकाबला नेईं। ते उं'दे कन्नै सर बैठे दे साढ़े डीसी साहब, सर, इ'नेंगी बिल्कुल थुआढ़ी कापी ऐ सर, एह् जिन्ने सर में कम्म पिछले बारी दस्से, कल केई अफसरें कल फोन कीते, उ'नें ओह् पुच्छे जेह्ड़े पॉइंट उठाए हे सर, तकरीबन तकरीबन सारे, क्या रावी कनाल दे, क्या पीडब्ल्यूडी दे, क्या पीएचई दे, सर, सारे कम्म साढ़े जेह्ड़े न, ओह् होई गे न। झूठ कर नीलम, मड़ीन ब्लाक दा बोला नी कि साढ़ी इक डिमांड बड़ी ऐ कि एलजी साहब कन्नै अस बड़ी रिक्वेस्ट करनी ऐ कि साढ़े बारे च बी कुछ बोलन कि अस फील्ड पर इन्ना ज्यादा कम्म करा ने कि पोषण ट्रैकर बगैरा बी कम्म करा ने और फील्ड च इम्यूनाइजेशन बी साढ़े कोल ऐ और कोई बी सर्वे आंदे साढ़े कोल आंदे, हर डिपार्टमेंट साढ़े कोल आंदा ऐ कि एह्दे आस्तै साढ़ी डेथ बर्थ हर इक कार्ड साढ़े कोल मेंटेन असें करना पौंदा ऐ। और ते कि स्टेट सेंटर सानू शेयर ठीक देआ दा थोह्ड़ा जेहा। और सेंटर अग्गें बी साढ़ी एलजी साहब कन्नै इक्कै बड़ी बड्डी रिक्वेस्ट ऐ कि साढ़े बारे च बी कुछ ना कुछ सोचन और साढ़ा हानरेरियम कुछ ना कुछ बधान और साढ़ी कुछ ना कुछ बेचारियां कुछ भैनां ने रिटायरमेंट पर होई गेदियां ने कि इ'नें बी बेचारें गी कुछ ना कुछ फायदा देन। हेल्पर्स ने कुछ बेचारियां कम्म बी इसलै करने दे ओह् निं हैन, ते ओह् सारियें दी इ'यै डिमांड ऐ कि साढ़े बारे च कुछ ना कुछ सोचन। कम से कम 1200 के करीब डिमांड है। वो हमेशा बेचारी घर में नहीं रहती है, गरीब है, लोगों